Music. सरस्वती मैया जल्दी दुआरा पर जल्दी दुआरा पर सरस्वती मैया Recording by Music. सरस्वती मैया पंडित जी के कोई द करे के तैयारी आरती उतार सबे आके बारी बारी। आरती उतारो सबे आके बारी बारी पंडित जी के कोई द करे के तैयारी आरती उतार सबे आके बारी बारी। आ पूजा पाठ करे औरी आके पर पोइया आ पूजा पाठ कर औरी आके पर पोइया। अली दुआरा पर मोर सरस्वती मैया अली दुआरा पर मोर सरस्वती मैया अली दुआरा पर मोर सरस्वती मैया। संदीप सरस्वती मैया सरस्वती मैया जल्दी दुआरा पर जल्दी दुआरा पर सरस्वती मैया सरस्वती मैया सरस्वती मैया मैया बिना बाल बुद्धि ज्ञान देवे ओइली आवे खातिर हंस के सवारी माई कोइली। वाली माई कोइली मैया बिना बाल बुद्धि ज्ञान देवे ओइली आवे खातिर हंस के सवारी माई कोइली। आ चौमुख जरतावे यारी यारी शोभे जोइया आ चौमुख जरताटे शोभे यारी यारी जोइया। अली दुआरा पर मोर सरस्वती मैया अली दुआरा पर मोर सरस्वती मैया अली दुआरा पर मोर सरस्वती मैया। संदीप सरस्वती मैया सरस्वती मैया जल्दी दुआरा पर जल्दी दुआरा पर सरस्वती मैया सरस्वती मैया सरस्वती मैया पूजन कलह माई के पाठ करवा के राजी बगैले राइटर शंकर से लिखवा के। शंकर से लिखवा के पूजन कलह माई के पाठ करवा के राजी बगई है राइटर शंकर से लिखवा के। आ अभिनय कमलेश मन टू कर से बकोइया आ राजदीप विवेक प्रिंस कर से बकोइया। अली दुआरा पर मोर सरस्वती मैया अली दुआरा पर मोर सरस्वती मैया अली दुआरा